पिया हो राज नटुओ व्रत धरे। मोरी 17 रे नेजा रो पिया हो राज नटुओ व्रत धरे। ऊंचो चढ़ने रोवियो हो राज केड़ केड़ खेल करे भाई, ऊंचो चढ़ने रोवियो हो राज केड़ केड़ खेल। भाई हीरला रा वेपारियो हो राज मोती ओळख लेणा। अरे हो मारे होमी आटड़ी हो राज मोय बैठा वणज करे भाई, होमा होमी आटड़ी हो राज मोय बैठा वणज। ए मन तो लातन ताकड़ी हो राज तोलिया कबरा पर। भाई मन तो लातन ताकड़ी हो राज तोलिया कबरा। वीरा हीरला रा वेपारियो हो राज मोती ओळख लेणा। धन रे धावड़िया धुमरया हो राज हीरो एण चढ़े भाई, धन धावड़िया धुमरया हो राज हीरो एण। आ पोसरे पति बैठा पारसू हो राज हीरो ढसे पड़े भाई, पोस पति बैठा सको हो राज हीरो ढसे। आ हीरला रा वेपारियो हो राज मोती ओळख लेणा। आ रन रे वन में दो दो वाड़ियो हो राज मरगो अगन सरे भाई, रन वन में दो दो वाड़ियो हो राज मरगो अगन सरे। कौन सत दीपा हो दिया हो राज मरगो ही हम भाई, बोण रे बतीसा हो दिया हो राज मरगो ही हमरे। हीरला रा वेपारियो हो राज मोती ओळख लेणा। अरे होनो घड़ीजे होळमो हो राज पीतळ भेळ करे भाई, होनो घड़ीजे होळमो हो राज पीतळ भेळ। अण दोजी होनी बोलिया हो राज खोलियो ही खबर पड़े, अण दोजी होनी बोलिया हो राज खोलियो खबर पड़े। आ हीरला रा वेपारियो हो राज मोती ओळख लेणा। बोलिए दुधेश्वर महादेव की जय। तो कहूँ कियो? आ वाणी है अपने शरीर मेंली है, तो शरीर बाहरली नहीं है। अरे हो, थोड़ा भी बात करो। हाँ, जरे कियो के 17 नेजा रो पिया। अने नटुओ वरत सड़े, એટલે ગમે તે દોથી હાલે હો. આડો તાડો નહીં, હા હું, હા હું करना है। अने न दो तो अति उत्तम होतो, ते तो सांभळो शांति। हाँ, 17 नेजा रो पिया नटुओ वरत सड़े, ऊंसो सड़ने जोवियो तो पछे केड़ो केड़ो खेल करे। हमें 17 नेजा है, तो कटे रो पिया? अपना शरीर में ही रोपियोड़ा, नाभि कमल ती करे, अने ठेठ गगन मंडल हुदी, ऊपरलो है गगन मंडल है। हवे ऊंसो सड़ने जोवियो केड़ो केड़ो खेल करे, मन है वो। वो अठे ही रे हेंग दाड़ो आगे ना चक्कर में। ठीक है नी? अठे थी हेंग गमे वो घाट घड़े। बीजे थी घाट नी घड़ीजे। डॉक्टर साहब ने तण में घणी माहिती हुई, पण आ मारे भजनां रा माध्यम थी वो, हाँ। ऊंचो सड़ने जोवियो तो केड़ो केड़ो खेल करे, हीरला रा व्यापारियो हीरला ओळख लेणा। ओ माने तो दुनिया रे में ओ तमाशो देखी रियो है। ओ तमाशा ही देखे हो, बीजो कोई नी करतो। बीजो तो वळे करे को काया रो कल्याण वे परा नी। पछे कियो के होमा होमी हाटड़ी मोय बैठा वणज करे। होमा होमी हाटड़ी मोय बैठा वणज करे। मन तोला तन ताकड़ी, तो पछे तोलिये ही खबर पड़े। ओ मन है, ओ तन है, ओ तोला है, बरोबर, ओ तोल है, अने मन है, ओ ताकड़ी है। तो ओ ही जणनो तोल करे कि बीजा थी तोल नी वे, फिर कोई भी हकरा फोरा कर्म कीधा है, वो मन ही जाणे, बीजन कोई ठा नी है। मन तोला तन ताकड़ी, पछे तोलिये ही खबर पड़े। जरी अंत समय भगवान रे घरे जान, जरा वठे वणनो तोल रो माप निकली, हिसाब जमा उधार के भाई कतरा उधार है, कतरा जमा है। हीरला रा व्यापारिया मोती ओळख लेणा, वो भाई इकारी केम करे के थोड़ो भले आवाज धीमो रहती साले। हाँ। पछे कियो के धन धावड़िया धूमी रया ने हीरलो एरण सड़े। पोंस पसी बैठा पारकू, तो पछे हीरलो ठसे पड़े। पोंस कुण है? पोंस में तत्व है, 25 प्रकृति है, वो अपणा मेली परा। पोंस तीन गुण है, रजोगुण, सतोगुण ने तमोगुण, तीन गुण है। पोंस तत्व है, अग्नि, वायु, जळ, पृथ्वी ने आकाश, पोंस तत्व है, 25 में प्रकृतियों है। वो तो बड़ो कुटुंब है, कोई नैनो कुटुंब नी है। ए तो नियारा नी वेता, बाकी नियारा परा वे तो हेंग विरद रू हेंग रे भेळा। भेळा रे ने हंपे रे, हंपे रे ने अण मन ने खेंचे, मन ने एकाग्र नी वेवा दे। ठीक है नी? मन पछे अण मोहित वे ने प्रकृति रे केड़े दौड़बो करे, घड़ी कटी जाए, घड़ी कटी जाए। वो मन काबू जरे नी रहता, प्रकृति रे केड़ी दौड़े रही है। सीधा, सीधा। हाँ। अरे हीरला रा व्यापारी मोती ओळख लेणा, अण भजनां में थी कतरी सार निकले, पण अण में सार लेतो ही आवड़न सही है, देतो ही आवड़न सही है। ठीक है? सार खूब ऊंडो है। मळे तो साधु संत पाए, अपणा पाए तो कोई सामान नी है, पण ऊपरलो ऊपरलो मुई थाने कहूँ। हाँ, ऊपरलो ऊपरलो कहूँ, भीतर तो मार पाई नी है। ठीक है नी? हाँ। हरिओम। पछे कियो के रन वनों में दोनों वाड़ियों, मरगो अगन सरे। बोण बतीसा होंदिया तो मरगो इयो मरे। हवे मरगो कुण है? वही मन है। वो तो हवे उजड़ सरी रियो है, को कंट्रोल तणने है कोनी, कोई नाथ मुरु है नी, माफ कोनी, ठीक है नी? मोख पड़े जियो करे परो के आज हवे गोम में जाणो है तो आयो रो, कदाच तो डेरा रो धाड़ो दीधो है तो डेरे ही परो जातो। ठीक है नी? आज मन केड़े हो पे तणाणा हो। बरोबर? हाँ। पछे वणने कब्जे करणो वे तो बोण बतीसा होंदिया, बतीसा એટલે बत्ती, बत्ती એટલે आपणी आंखों। बरोबर? अण आंखों रा बोण मारे वण मन ने कब्जे लेणो है। आंखों थी खेंचणो पाछो। हाँ, वण ढाळू वो कब्जे नी आवे। आंखों मीची ने ध्यान करो तो मन एकाग्र हाथे परो गई। ठीक है नी? खुली आंखें वो एकाग्र नी वे, आ तो है ये जोगी जुगत री बातों है। हरिओम। पछे कियो के होनो घड़ीजे होळमो पीतळ भेळ करे। हाल हवे आपणे मनुष्य जीवन मळ्यो है, वो होना रूपी है। ठीक है नी? तो अणमो आपे पीतळ भेळ करी रिया हो, चोखो नी रेवा देता। हाँ, बरोबर ने? पाठे तो पड़े परो, पण पाड़नो कोनी। बरोबर? होनो घड़ीजे होळमो पीतळ भेळ करे, अणदोजी होनी बोलिया तो पछे खोली जरे खबर पड़े। खोली जरे ठा पड़ी कि मैं आपे कतरो अष्टो कीधो है। हाँ, हीरला रा व्यापारी मोती ओळख लेणा। बोलिए श्री भोलेनाथ।